देखो कैसे फंस गई मोर बाल ह संगवारी हो। मैं चाहूँ थोड़ा। सॉरी, मोर बाल ना गीला हे, ओकर वजह से मैं एकदम ऑयली दिखत हे। मम्मी के ब्लाउज ला सिलना है ना दीदी आज, है ना? परसों पहनी, परसों नरसों। जल्दी जल्दी लाइक कमेंट करो संगवारी हो, आज देरी हो गया, आज फिर लाइव आए। सीजी हेमू भाई हेलो, अक्की कुलदीप हेलो भाई, आधा घंटा लेट हूँ आज लाइव में आज। कोई नहीं, लाइक करो जा भाई हो, लाइक करो। भगत दुर्गा व्लॉग्स, हेलो भाई, भगत दुर्गा व्लॉग्स, स्वागत है आप मन के, लाइक करत जाओ। राम राम। और आवाज आथे कि नहीं आथे पता नहीं। राम राम। लाइक करत जाओ, लाइक। अउ बाकी झन नया आथो मन सब्सक्राइब करो। आपके लिए कमेंट करो, कैसे कमेंट नहीं करत हो? लाइक करत जाओ, लाइक। पानी गिरथे तुहर, पानी गिरत हे नहीं तुहर डहार? हमर डहार नहीं गिरत हे पानी, बहुत ज्यादा धूप हे। धूप के वजह से देखा तो कैसे हालत होत हमर। ऋषा यादव, राधे राधे, स्वागत है आप मन के। साग पूछाओ का बताओ। ऋषा, बहुत दिन बाद लाइव में आए हो आप मन, कहाँ रहे हो? गर्मी की वजह से ना हालत खराब लगत, पता है। लाइक कर जाओ, लाइक सब्सक्राइब, बाकी झन लाइक एक भी झन के नहीं आए है। वैभव, हेलो भाई वैभव, स्वागत है आप मन के। नवा आए हो, लाइक करके जरूर, लाइक सब्सक्राइब करके। और कैसे लगी बताओ कमेंट करके। दीदी, काजल यादव काकर नाम? हाँ? काजल यादव। काजल यादव? हाँ। कहाँ पे? पूछत रहिस ओ पार्सल वाले। पार्सल वाले? हाँ। रमेश साहू, हेलो। पार्सल वाले बोलिस हे वे कि काजल यादव ना कोन हरे यहाँ पास, ऐसे करके, तो गणेश चौक पे। कौन सा एरिया? मोला नहीं पता बोले हूँ मैं। कौन सा एरिया? नहीं पता, वही पास वो, मैं कॉल में बात करूँ ना तो बोलत रहिस हे कि यहाँ पे दो तीन ठो ऑर्डर आया है, यहीं पे आ जाओ ऐसे करके, मतलब यहाँ पे बोला तो नहीं है। हेलो, क्या कर रहे हो? कुछ नहीं, दोनों बहनी के बात चलत हमर के। टिकेश्वर जोशी, हेलो भाई, स्वागत है आप मन के। लाइक करो ना, लाइक नहीं करा तो लाइक और सब्सक्राइब घलो करो। हाँ। कितना भाई बहन हो दी? एला तो अभी रिवील नहीं करे हूँ और बाद में रिवील करहूँ कितना भाई बहन हन ऐसे करके। रिचार्ज नहीं रहिस हे। आप मन के रिचार्ज नहीं रहिस, मोर भी मोबाइल का रिचार्ज खतम होने वाला है कल परसों, तो पता नहीं ब्लॉग कैसे जाही, लेकिन तुरंत रिचार्ज कराता हूँ, काबर कि ना जब से ना मैं यूट्यूब चालू करा ना, तब से ना एक दिन में ही मतलब ना रिचार्ज खतम होथे, 5 से 6 घंटा में रिचार्ज करवाता हूँ, काबर जरूरी रहथे ना, वीडियो अपलोड करना रहथे। सुरेश भाई हेलो, का लिखे रहो कमेंट कर, लाइक सब्सक्राइब करो, लाइक नहीं करते। तोर मया के मा बुझा दीवाना। तोर मया के राजा। लाइक करो, लाइक सब्सक्राइब कर जाओ। एक झन के भी लाइक नहीं बतात, पता नहीं, एक झन के भी। राजू कुमरा, वायरल होने के लिए क्या करना पड़ेगा? भाई अपन नया, कौन गांव के हो बताओ, फिर बतात हूँ कौन गांव के हो। और नवा आए हो ना तो लाइक सब्सक्राइब कर दो भाई। मैं छत्तीसगढ़ के हरों, भिलाई के। सीजी, कौन गांव के भाई? सीजी से हो आप मन? गांव, जिला कौन का पड़थे बताओ। मोर दुर्ग जिला हरे। 360 के रहिस हे दीदी वो हा। सकूंगा क्या तो? का लिखा तो भाई सुरेश, मोर समझ नहीं। तो कुछ बूता नहीं है का नोनी? नहीं है भाई बूता, मैं तो टाइम पास बैठे रहता हूँ लाइव में। ऐसे बोलता हूँ ना कि मतलब आप मन के सुने ला है ना, ऐसे लगथे, पता है। अपन काम धंधा सब ला करके ना अपन लाइव में बैठता ना, और मन इतने कमेंट कर देथे। और कमेंट करथे ना, तेकर दोबारा फिर वो कमेंट ला नहीं पढ़ूँ कर। तो भाई आप मन के अब कमेंट नहीं पढ़ूँ। देवेश, सुनील यादव, हेलो भाई, लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। ऐसे बोलथे ना कि काम बुता नहीं है, जैसे अपन मन आ जाथे हमर घर के बुता करे। तीजा आ गई हो, तीजा भाई मैं तीजा मोर मइके हरे हा। बताना दीदी मैं कापसी जिला, कापसी जिला कांकेर से हूँ दीदी। कांकेर, अच्छा। सीजी सोमनाथ भाई लाइव से निकल। सीजी 10, हेलो भाई। दीदी मैं कहाँ? दीदी मैं आपको मारूं? दुर्ग में कहाँ से? दुर्ग के नो हो, दुर्ग जिला पड़थे, मैं भिलाई के हरूँ। कहाँ से दीदी? डीके भाई मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। The short Hindi. मैं एमपी जबलपुर से हूँ। कहाँ से? एमपी जबलपुर। अच्छा, स्वागत है भाई। लाइक सब्सक्राइब करो जितना नया तो। दुर्ग में, दुर्ग से तो मैं भी हूँ। कहाँ पास दुर्ग में? हमन दुर्ग कल गे रहेन। कैसे वायरल होना है? वायरल हो, अपन यूट्यूब चैनल बनाथो का बताओ। नया ध्रुव, मस्त दिखत हस हो। धन्यवाद। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। यूट्यूब चैनल बनाथे तेही मन ला बताथो भाई, यूट्यूब चैनल बनाथो तो आप मन ला बताहूँ कुछ टॉपिक। टॉपिक तो बहुत सारा रहथे भाई, अभी मोर कुछ वीडियो वायरल नहीं होही, बट ना शॉर्ट वीडियो मन में अभी व्यू बहुत सारा डाउन होगे, वरना ठीक ठाक चलत रहिस। कसारीडीह शीतला मंदिर में कहा सुनील यादव। कल भाई हमन वही तरफ से गे रहेन हमन। कल मतलब इतना टाइम में हमन चल दे रहेन का दीदी? रुको टाइम बता, 11:30 ना हमन वहाँ कसारीडीह पहुँच गए रहेन, पता है? साईं मंदिर है ना, साईं मंदिर बोलथे ना, साईं मंदिर चौक, जो ऑटो रुकथे कॉलेज से पहले पड़थे चौक ह, तो वही से हमन ना साईं मंदिर चौक से ना हमन अंदर गे रहेन, मतलब कहीं गे रहेन का। नया ध्रुव, काबर करबो, कोई बात नहीं, मत करो सब्सक्राइब, बाकी झन सब्सक्राइब करो। नेहा ध्रुव आप मन मत करो। हाँ बनाहूँ ना दीदी। तो भाई एकर लिए ना मैं अभी ना व्लॉग लाने वाला हूँ जो मोर दूसरा चैनल में ही। तो आप मन ला वही बताहूँ कि व्लॉग, मतलब मैं ना 3 महीना में अपन चैनल ला मोनेटाइज करूँ, 3 महीना में बस। सुरेंद्र, हेलो भाई। तो बहुत झन पूछत हे यूट्यूब चैनल कैसे बनान, बहुत सारा कमेंट आथे, तो ओकर लिए मैं बोले हूँ कि व्लॉग बना के डालूँ। और ऐसे लाइव में बात करे ला भाई, उतना सारा टॉपिक बताहूँ तो हो गइसे, लेकिन रेगुलर रहे लगथे भाई। कांकेर आए हो दीदी आप कभी? कांकेर नहीं गए हूँ भाई। अंकित भाई, हेलो, नमस्ते। आओ साई मंदिर के पास तो ही है घर हमारा। कल मैं गे रहूँ, रियल बात पता है। और कितना टाइम हम वहाँ से निकले ना, आधा घंटा में ना रुके ना, आधा घंटा, फिर ओकर बाद निकल गए वहाँ साई मंदिर चौक से। राम कुमार भाई, कौन से एंगल से तो भाभी दिखत हूँ? का पढ़थस? नरेंद्र वर्मा भाई, मोर पढ़ाई कंप्लीट हो गई है। आयरन मैन, जय जोहार, स्वागत है आप मन के। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आयरन मैन, बहुत दिन बाद लाइव में आया हूँ आप मन। क्या हुआ? वो देखो डब्बा खोला था। शुभा वर्मा, हेलो। राजू भाई बताओ, यूट्यूब चैनल बनाहूँ तो मोर दूसरा चैनल में बताहूँ यूट्यूब चैनल कैसे बनाना है। अनमोल, हेलो भाई। देख ना भगवान मन ला गिरा। नहीं करना लाडो। भगवान मन ला हाथ में धर लेथे। हाँ, बनाहूँ ना तो कहा था। राम कुमार कुछ, राम कुमार कुछ भी बोलथे। कहाँ है राम कुमार? हाँ, पागल है वो सनातन धर्म। Welcome है भाई आप मन के। राजू दीदी का नाश्ता हो गया, नाश्ता हो गया, रोटी सब्जी खाए हैं और ओकर बाद फिर भूख लगिस ना तो डोसा ला लिए, तो डोसा भी खाए हैं। राजू भाई, अपन यूट्यूब चैनल बनाहूँ ना, तब मैं अपन यूट्यूब चैनल कैसे बनाना है बहुत सारा, और यूट्यूब चैनल मोनेटाइज करे बहुत सारा ना, मतलब मैं बताने वाला हूँ, तो दूसरा चैनल में बताहूँ भाई। सुनना दीदी, आप ही बता दो चैनल का नाम का रखूँ? आप मन के पूरा नाम लिख के बताओ भाई, राजू भाई, कास्ट नाम जो भी है। दीपक साहू, हेलो भाई। एक कौन हरे? निशु देशवाल है, निशु देशवाल, पता नहीं भाई, रॉन्ग जगह में आ गए भाई। अकरू नेम वही है, नेम पूरा कास्ट और यही नेम है भाई। राजू कोमरा लाडो। दीदी मोला भी बताबे। हाँ भाई, मैं एक ठो अपन दूसरा चैनल में ना, वो मैं ना बताहूँ कि यूट्यूब चैनल कैसे बनाते और कितना दिन में कैसे मोनेटाइज करहूँ। पूरी बड़ी है। नौटंकी करत हे। नमस्तुभ्यं। सीताराम। मामू मौसी। हाय बोलो, हाय। शिवनंद, हेलो भाई, मोला भी बताना। ये वही। ये वही साथ आता दीदी का। ये दे वाला भी भगवान ले जाओ, भगवान मन ला ऐसे उठा के लाथे, देखो। वासु शर्मा, हेलो भाई। दिगंबर भाई, हेलो। लाइक करत जाओ, लाइक कोई नहीं करता, सब्सक्राइब करो। ये वाला भगवान भी ले जाओ। बलराम भाई, जय जोहार भाई, नाइस लुक कहा, thank you. ये ले, ले जा इसको। परेशान कर एकदम। तब मैं आप मन ला ना दूसरा चैनल में बताहूँ भाई। आपका सेकंड चैनल कौन सा है दीदी? भाई, सेकंड चैनल ना ऐसी नाम रखे हूँ, मतलब लोकल नाम जो सीजी के रहते ना, तो सीजी बस ऐसे रखे हूँ। लेकिन ना अब हम सोचत हूँ ना कि व्लॉग मतलब ऐसे डालूँ, सब मोर पूछते कि यूट्यूब चैनल कैसे बनान, बहुत सारा कमेंट करते, मतलब मैं 3 महीना ही बस ना, बहुत दिन से चैनल बने है, लेकिन मैं ना मेहनत नहीं करत रहूँ ओकर वजह से, और 3 महीना में बस ना मैं अपन चैनल ला ज़्यादा मेहनत करा हूँ और मोनेटाइज करवा हूँ। तो आप मन भी ना वैसे करू, तो ओकर नाम ला भी मैं चेंज करूँ, आज दूसरा नाम से रखे हूँ भाई, तो अपन नाम से ना वो चैनल ला रखूँ। सीजी स्टेटस बस रखे हूँ मैं तो ना। नहीं तो। कहाँ से हो दीदी? दिगंबर भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो? का सब्जी खा दीदी? हमारे यहाँ अंडा आलू बने भाई, आज बुधवार है। नागेंद्र तिवारी, जय श्री राम भाई। लाइक कर जाओ, लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो आप मन। आपका इस चैनल को अभी सब्सक्राइब किया हूँ, किया। नोटिफिकेशन नहीं आए भाई। नोटिफिकेशन नहीं आए, कोई भी सब्सक्राइब करते, कभी कभार ही आते। तुलसी, हेलो तुलसी, देव भोग छत्तीसगढ़। अच्छा, छत्तीसगढ़ से बहुत झन देखत हे, तो सब्सक्राइब कर जाओ। आज लेट में आए हो क्या लाइव दीदी? भाई आज लेट हो गइस बहुत ज़्यादा, बतात ना, नाश्ता कर डरे, ओकर बाद फिर हम और नाश्ता लाय ल गे रहेन, डोसा लाए ला। मना, कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई, दुर्ग, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से हो बताओ? मनक, मनक, महक, मनक, महक नाम से एक झन संगवारी। छत्तीसगढ़ के कौन सी सिटी से हस? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला, भिलाई। गाँव वाँव नो, सिर्फ भिलाई हरे, सिटी एरिया वाले मतलब। राजा निषाद, का सब्जी खाए हस? मोरो बर रख दे। हमन खाए नहीं हन, अंडा आलू बने हे, लेकिन रोटी सब्जी ना खाए हन बस। वो भी रात को ना भाटा आलू बनाए रहो ना, सूखा वही वाले ला। चरण नेताम, हेलो भाई। राजस्थान, राजस्थान से देखा थी, welcome है। मैं रायगढ़ ले हूँ। तुलसी, रायगढ़ से देखा दीदी, तुम्हार गाँव ले। रायगढ़ चंद्रपुर मतलब पास पड़थे रायगढ़ से। लक्ष्मी प्रसाद, का करत हस? कुछु नहीं करत हूँ, बैठे हूँ। Welcome है आप मन के। जगेश्वर वर्मा, हेलो। मोना यादव, गुड मॉर्निंग। रवि कुमार, योगा वाली वीडियो बनाओ मैडम प्लीज। मैं योगा वोगा नहीं करूँ भाई, तो मैं योगा वोगा नहीं बना सकूँ। सूरज साहू, सूरज कुमार, गलत कमेंट करना रहिथे मन लाइव से जा सकते हो, ठीक। लक्ष्मी प्रसाद, गुजरात, welcome है। बताओ ना दीदी कुछ। राजू भाई, मैं आप मन ला शाम को आज लाइव में आहूँ, फिर मैं आप मन ला अपन चैनल के नाम बता दूँ और ना ब्लॉग कब डालूँ ना वो बता दूँ, काबर कि अभी बहुत सारा त्यौहार आथे ना, तो शायद ही मतलब मैं ना वो वाले चैनल में वीडियो डाल पाऊँ, बहुत मुश्किल होही मोर लिए डाल पाना, काबर अभी बहुत सारा काम है, मेहमान मन भी है, ये सब वाले। अंडा सब्जी मेरे लिए बचा है। आपका मोतीलाल साहू काली का तो पता नहीं। भुवेश निषाद, गुड मॉर्निंग। हाँ, चंद्रपुर 25 किलोमीटर पड़थे। मैं रायगढ़ चल दे हूँ। आप कितने क्लास में हो? मोर पढ़ाई कंप्लीट हो गई। रैबिट चाहिए क्या दीदी? चाहिए, लाडो के लिए चाहिए। वो चिया आथे ना छोटे छोटे, वो वाले चिया ल पकड़हूँ बोलथे और मार देथे पूरा। और बिल्ली बना ओकर घर में ही तो। क्या करते हो? कुछ नहीं, ब्लॉगिंग। बलराम, कहाँ से हो? भिलाई से हूँ, दुर्ग जिला। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। अम्मा, पानी उड़ रहा है, नहीं करना। गोपाल निषाद, हाय, गुड मॉर्निंग। सूरज कुमार, हेलो। बलराम भाई, हेलो। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, सूरज। मेरा कमेंट जाता है कि नहीं? आथे भाई, कमेंट सबके आथे, सबके कमेंट ला पढ़ूँ। तुलसी, अच्छा, तुलसी, आप मन रायगढ़ में कौन से पास से हो, बताओ एरिया। Thank you दीदी, आप आगे बढ़ते रहो, सीजी का नाम रोशन करो। हाँ, गांव के क्या नाम है? गांव के, मैं भिलाई के हूँ भाई, भिलाई के, जागेश्वर। आप मन कौन गांव के, बताओ। कौन सी क्लास में हो? पढ़ाई कंप्लीट हो गई भाई गोपाल निषाद। ननकी यादव, हेलो, राम राम चंद्र प्रकाश भाई। पहाड़ मंदिर के पास बोला दीदी, हमन गे हन का? दीदी, रायगढ़ में पहाड़ मंदिर के पास बजरंग बली के मंदिर। बजरंग बली के मंदिर हे, हमन गे हन, मैं गे हूँ। नहीं गे हस। मोर जीजा गे हे पहाड़ मंदिर के पास, वहाँ हनुमान भगवान के मंदिर हे ना शायद। लक्ष्मी नारायण, हेलो भाई, बिलासपुर से, बिलासपुर से बहुत झन देखे अभी लाइव में ही। मैं भी भिलाई पावर हाउस से हूँ, भिलाई पावर हाउस। अच्छा, हमन पावर हाउस जाथन भाई। आशीष साहू, भिलाई में कहाँ से हस, बताबे नोनी। मैं भिलाई में बस यही बता सकूँ, एड्रेस नहीं बता सकूँ भाई। भिलाई में रूल है अभी बहुत सारा। ननकी यादव, मैं देखा हूँ। आप मन देखे हो? पता नहीं। हमन नहीं देखे। आवाज कम करना हो दीदी। आज के ब्लॉग अभी नहीं देखा हूँ। के बजे देखूँ भाई चंद्र प्रकाश? कमेंट नहीं आया तभी आप मन के। सूरज कुमार, कुछ और वीडियो बनाती हो या ओनली लाइव? भाई ब्लॉगिंग चैनल है तो अपन डेली रूटीन के वीडियो बनाता हूँ और लाइव भी आता हूँ। अंदर रायपुर से, अच्छा। लक्ष्मण सेन, हेलो भाई, आके ले जाओ। मैं पकड़ी हूँ ना येलो वाला, देखी। आके ले जाओ, हाँ। येलो वाला। मैं देखा हूँ पहाड़ मंदिर में कहाँ कहाँ, वो कौन सा गवर्नमेंट हॉस्पिटल है ना दीदी, जो एकदम पहाड़ एरिया में पड़थे? नहीं पता गवर्नमेंट, हाँ, एमएस हॉस्पिटल का बोलथे, नहीं पता। एमएच महिला हॉस्पिटल। एमएच महिला हॉस्पिटल, तो वहाँ एकदम पहाड़ एरिया है, तो उधर चल दे हन। जागेश्वर वर्मा, काय भाई, का बोलना चाहते हैं? भिलाई में घूमने लायक जगह कहाँ कहाँ है? भिलाई में घूमने लायक जगह, भाई मैं भिलाई में रहता हूँ, लेकिन अभी तक मैं वीडियो बनाए के शौक लगता है, वीडियो बनाऊँ बाहर में जाके घूम के, मतलब अच्छा अच्छा जगह है लोकेशन, लेकिन जाओ नहीं, तो मोला उतना नहीं पता है, देखे से पहचान जाता हूँ, लेकिन नाम नहीं पता। तो उतना नहीं। चल बता। घर में थोड़ा बहुत काम था, इसलिए नहीं देख नहीं है, सब नीचे ले गए। जन्माष्टमी मेला देखे आए रहे हो? नहीं गे रहूँ मैं जन्माष्टमी मेला देखे ला, और मैं भिलाई में रहता हूँ ना, तो उतना दूर जा पाना इम्पॉसिबल है अभी। और अभी देखता नवरात्रि में आए मौका मिलता हूँ। गोविंदा पटेल, हेलो, लाइक सब्सक्राइब करो आप मन। मम्मा अपना मोबाइल लाई, दीदी अपना मोबाइल दे तू। तुलसी, हाँ कहा थी। ओ दे गिरा दी ना। 429 वीडियो डाली हो दीदी, कितने मंथ हो गए आपको इस चैनल को बनाए हुए? मोर ये चैनल ना एक साल पहले के हरे, लेकिन मैं कंटिन्यू वीडियो नहीं डालत रहूँ, एक ठो बस डाले रहूँ, एक या दो ठो, ओकर बाद डालेच नहीं रहूँ। ओकर बाद ना अभी ना जनवरी फरवरी से ना स्टार्ट करे हूँ कंटिन्यू डाले बर, और अभी तक में 4000 ऊपर होए सब्सक्राइबर। 7-8 महीना होए भाई चैनल ला रेगुलर मतलब एक्टिव हूँ, और उतना भी एक्टिव नहीं रहे हूँ, लेकिन अभी 3 महीना से ना बहुत ज़्यादा यूट्यूब में ध्यान दे हूँ। राजनांदगांव आते हो क्या आप? अभी तो मौका नहीं मिले है, जात हूँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। ऑफिस के काम में जात रथन भिलाई, ऑफिस के काम। अच्छा, पी निषाद तो साइड हो। पी निषाद कौन है पता नहीं, P Nishad, I don't know. बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। चल ठीक है बहनी, बाय, जात हूँ। ठीक है भाई, अब वो लाइव में भिलाई करो भाई, और जात रहो तुम कभी कभार। लाइक सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो सब्सक्राइब नहीं करो। का हुआ लाडो? नाश्ता पानी हो गए? हाँ हो गए। कॉमेडी वीडियो बनाना दीदी। भाई कॉमेडी वीडियो इम्पॉसिबल है, मतलब बना पाना, काबर मैं व्लॉगिंग वीडियो ही बनाता हूँ ज़्यादातर। और यही व्लॉगिंग वीडियो में ना बहुत कुछ ना लोगन मन ला ना देखे ल मिल जाथे जगह, जैसे मैं कहीं घूमे ल गयो ना तो लोगन मन ना मतलब घूमे ल नहीं जा सके, लेकिन मोर वीडियो के माध्यम से ना ओमन घर बैठे देख लेथे ना, तो मोला अच्छा लगथे। कोना दीदी खाओ। आज रितेश भाई नहीं आया क्या दीदी? नहीं आया रितेश भाई आज। बिहारी हो क्या? बिहारी नो, छत्तीसगढ़िया हरों, निषाद हरों, निषाद। जॉन हीरे ऑफिशियल, हेलो भाई, ले सब्सक्राइब करत हूँ। बहनी तोला, हाँ ठीक, सब्सक्राइब करो, लाइक घलो करो, लाइक नहीं करे हो आप, लाइक करो और शेयर घलो करो। कौन से वीडियो में ज़्यादा रिस्पॉन्स मिलता है दीदी? भाई, जो ट्रेंडिंग में चलथे, मतलब जैसे अभी कुछ त्योहार है तो त्योहार में बनाना जरूरी रहथे, त्योहार में बनाहूँ वीडियो डालहूँ तो एकर त्योहारी मन कैसे मनाइस करके सब देखना पसंद करथे ना, तो वो सब। और काकरो शादी ब्याह में जाबे ना तो वो वाले वीडियो वायरल होथे। दिन भर ऑनलाइन रहथस का? आप मन दिन भर मोला देखत हव तो जो पता चल जाथे आप मन ला। डायमंड देवांगन, राम राम। एक टाइम खुलेगा, बांधते हैं, वो जो रहेगा जो। शाम को ही बांधते क्या मम्मा? तो तीसरा पहर वाला रात में जब पूजा करेंगे ना, तब करेंगे। नहीं, दिन भर खुलेगा। ये सब ना ज्ञान मतलब वो परेशान करेगी ना तो हो जाएगा फुलेरा बांधने वाला। इंस्टा आईडी क्या है? इंस्टा आईडी यूट्यूब में डले भाई, इंस्टा आईडी लिंक है तो आप मन जाके फॉलो करो। और इंस्टा आईडी बता ना दीदी, इंस्टा आईडी के लिंक है ना यूट्यूब में डले, तो आप मन जाके फॉलो करो। ठीक, और लाइक करो, लाइक नहीं कर, डबल क्लिक करो तो लाइक हो जाए अपने आप। कल आएगी मम्मा? तै कौन गाँव रहिथस वो? श्याम साहू। मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला। का हुआ? दोपहर तक में 2-3 बजे तब हम गार्डन भी जा सकते हैं, शाम को भी। ऐड करूँगा दीदी मेरे वीडियो को आपके पास। अच्छा। सोनी, कहाँ है मम्मी? सोनी यहाँ। लाइक करो, लाइक सब्सक्राइब करो, डबल क्लिक करो ना संगवारी हो, लाइक हो जी अपने मोबाइल को पकड़े रहेगी। अम्मा अभी क्या कर रहा है? जस्ट भाई, अब मम्मी चले जाथे ना, तो आप मन पूछथो, पता है, अभी मम्मी नीचे रूम में गिस। मोबाइल को पकड़े रहेगी। मैं पकड़े रहूंगी, किसी कॉल आएगा तो अटेंड करके बता दूँ। फोन आएगा तो बताओ। ठीक है, बता दूँगी। आएगा नहीं। रोज लाइव आती हो दीदी? हाँ, मैं सुबह शाम दो टाइम लाइव आती हूँ। सुबह 10:30 बजे लाइव आती हूँ और शाम को 7 बजे के बाद लाइव आती हूँ। नीलेश साहू, हेलो भाई। राकेश यादव, हेलो भाई। लाडो बहुत हंस रहा है, अच्छी बात है, ऐसे हंसती ही रहे। लाडो हंसत रहिसे काबर कि ना, हमन सब अपन अपन में मस्त हन और वो कुछ ला करत रहिसे मस्ती, तेला हमन नहीं देखत रहिन, तो ओकर वजह से हंसत रहिसे। रोज लाइव देखूँ आपसे दीदी का आता और सुबह शाम दोनों टाइम लाइव आता हूँ। राघव बाबू, लाइव से निकल जा बाबू, तो सोना बाबू करना है तो बाहर जा अपन एरिया में। छत्तीसगढ़ से हो क्या? हाँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ भीषम भाई, भिलाई से हरों, दुर्ग जिला से। राघव भाई, ऐसे कमेंट करबे ना तो अब मोर जवाब सुनने लायक नहीं रहबे तू। यही सब सुने नहीं आ रहा हम तो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। क्या क्या बात कर रहा है अम्मा और दीदी एक साथ आपस में? भाई, अभी तीजा आत ना, तो तीजा में का का करना है ओकर बात होती है। लक्ष्मण सेन, का सब्जी खाए है? अंडा आलू बने, लेकिन खाए नहीं है। छत्तीसगढ़ से कहाँ से हो? भिलाई से हूँ, दुर्ग जिला, भिलाई के हरों मैं। मन कहाँ से हो विषम? आपका उम्र कितना है दीदी? मोर उम्र नहीं बताऊँ, सॉरी दीदी। लाइक कर। हेलो, अमरकंटक से कहाथे। अच्छा, अमरकंटक एमपी कहाथे। नंदिनी, सबके welcome है और सब लाइक सब्सक्राइब करू। हमन तो कभू नहीं गए हन अमरकंटक, ना मौका भी नहीं मिले, पता नहीं कब मौका मिली। मोर बहन चलथे अमरकंटक। लाइक सब्सक्राइब करो। राघव भाई, थोड़ा सोच समझ के बात किया करो, सबको हाँ अपना ही बहन समझा करो। पता नहीं का समझथे ओमन ह, खिलौना समझथे हमला लगथे। आप इनकम कर रही हो दीदी? मोर इनकम 1 रुपया भी नहीं होय, अठन्नी रुपया भी नहीं होय अभी तो, आए नहीं है पैसा, पता नहीं कब आही। अभी 3 महीना टाइम है। विषम आओगे ना दीदी कहाथे, आओ। पीयूष केवट, कुमार केवट, welcome है भाई। हेलो पीयूष। पन्नी भाई हेलो, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ पीयूष। पिंटू निषाद हेलो भाई। यतराम, खाना हो गया? खाना नहीं होय, नाश्ता होय। छत्तीसगढ़ से बोलत हँव, हाँ। राघव बाबू, खाना हो गया दीदी? नहीं होय खाना। पुष्पेंद्र कुमार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक कर दो, डबल टिक करो और लाइक करो और सब्सक्राइब घलो करो, ठीक। भिलाई में कहाँ से? पिंटू निषाद, मैं नहीं बता सकूँ, आप मन कहाँ से बताओ। शुभम वर्मा हेलो। मेरा एक कॉमेडी शॉर्ट वाला चैनल है दीदी, बट सब्सक्राइब नहीं बढ़ रहे। सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, पता नहीं भाई, आप मन एक्टिव नहीं हो या अपन चैनल में, तेकर सेती। यूट्यूब ला भी टाइम दे लगथे, तब जाके आगे बढ़थे। नाश्ता में क्या खाए हो? नाश्ता में रोटी सब्जी खाए हँव, ओकर बाद डोसा खाए हँव। अनिल साहू, भिलाई से कौन से भिलाई, कहाँ? भिलाई भाई, मेन भिलाई जो पड़थे, दुर्ग भिलाई वाले। राम राम एसके भाई, का काम बूता चलत हे? काम बूता होगे भाई। गुंडरदेही बगमरा से। अच्छा, छत्तीसगढ़ी नहीं है, छत्तीसगढ़िया नहीं है ना। डेली एक्टिव रहना पड़ेगा दीदी। कैसे? डेली एक्टिव रहू और डेली वीडियो डालू ना, तो आप मन के चैनल ना खुद ब खुद आगे बढ़त रही। अच्छा खासा मतलब वीडियो डालू ना, देख के इंसान लगना चाहिए, हाँ अच्छा वीडियो है ऐसे करके, तो फिर ज़्यादा टाइम नहीं लगे। धनेश साहू हेलो, खाना पीना हो गया? नहीं होय खाना, नाश्ता बस होय भाई। आप मन के तरफ कितना पानी गिरे? इतना नौटप्पा जैसे ना धूप है ना, इतना गर्मी बता नहीं सकते। अनिल साहू खैरागढ़ कहाथे, हाँ। नंद कुमार यादव हेलो, लाइक करो, लाइक सब्सक्राइब करो। हेमंत आराम हेलो भाई, आप कौन सा मोबाइल से वीडियो बनाते हैं दीदी? मोर रियलमी के मोबाइल है भाई। खैरागढ़ बाजार अतरिया, हाँ। मेरा चैनल खराब हो गया है, तो दूसरा चैनल बनाओ, फिर से मेहनत करो तो आगे बढ़ जाए भाई। जे चैनल ना व्यू नहीं जात ना, वो चैनल छोड़ दो, दूसरा चैनल बनाओ, ओमे फिर ना कंटिन्यू वीडियो डालो। आप मन के ना पिछला चैनल रहिस ना, ओकर से भी ज़्यादा ना नया चैनल वायरल हो जाही। मैं का मोबाइल, मैं का एमआई का मोबाइल, रियलमी, रियलमी। आप कहाँ से हो? भिलाई से हूँ, दुर्ग जिला। लाइक सब्सक्राइब करो भाई। और शेयर घलो करो। शेयर के ऑप्शन हे, देखो थ्री डॉट के ऑप्शन हे ऊपर में, थ्री डॉट के, ओला क्लिक करो, फिर शेयर भी हो जी और लाइक के भी ऑप्शन बता दो। शाही कुर्रे, कैसे हो? मैं ठीक हूँ, बढ़िया। अपन बताओ, कैसे हो आप? क्या करते हो दीदी? भाई मोर ब्लॉगिंग बनाना है, काम हरे ब्लॉगिंग की, वीडियो बनाना काम हरे, और घर के काम करना भी मोर काम है, और सिलाई करना भी मोर काम है, और अदर तो लगे रहते। ये तीन काम बहुत जरूरी है। अनिल साहू, कौन सा खैरागढ़? छत्तीसगढ़ वाले खैरागढ़, राजनांदगांव ढाना। पट्टू नंदा, हेलो भाई, खैरागढ़ में विनोद वर्मा को जानते हो क्या? अनिल, हाँ, विनोद वर्मा जानते हो शायद, वो भाई है। सब कुछ बदलना पड़ता है। जीमेल नंबर, हाँ, जीमेल नंबर चेंज करे लगथे भाई, ये सब कुछ फिर से बना। फोन नंबर नहीं बदले लगे भाई, एक नंबर से ना बहुत सारा ना जीमेल बन सकथे एक नंबर से। तो आप मन जीमेल बना लो, ओकर बाद हो जी भाई, बन जी अपन यूट्यूब चैनल बनाहू फिर वही जीमेल से। केपी भाई, हेलो। प्रजापति, राम लखन केवट, हेलो भाई, स्वागत है आप मन के। नया आए हो आप मन। कौन गांव के भाई? राम लखन, हमर सगा। खैरागढ़ के संगीत विश्वविद्यालय को जानते हो? सुने बस हन, किताब में पढ़े बस हन, गे नहीं हन कभू, मौका ही नहीं मिले। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। शुभम वर्मा, गुड मॉर्निंग। मानिकपुर, बिलासपुर। मानिकपुर, बिलासपुर, पता नहीं, बिलासपुर बस ले जानथों भाई। राजेश भाई, हेलो। मोर तो पांच जीमेल बने हैं, वाह, और यूट्यूब चैनल। हमार दो ठो जीमेल बने, बस दो ठो, और वो भी अभी अभी एक ठो जीमेल ऑन करे हूँ और वीडियो डालूँ बोले रहूँ, लेकिन वो मैं एक्टिव नहीं रहूँ, लेकिन अब वही चैनल में ना लॉन्ग वीडियो डालूँ। राम लखन केवट, हेलो, के कहाँ? बिलासपुर बस ल जानथन, बिलासपुर से अभी कौन कौन और जुड़े रहिस लाइव में? दानिश साहू, और सब बने बने दीदी। लाडो नोनी कहाँ है, वो बता। लाडो, हाँ, पता नहीं ये ढान से आवाज आत कि ये ढान ले, पता नहीं। ये ढान से आवाज आत होही ना, मतलब वो नीचे में है, मतलब बाहर में, और ये ढान ले आवाज आत, मतलब वो रूम में है नीचे में। दीदी, आप विनोद वर्मा और सोनिया वर्मा का ब्लॉग देखते हो क्या? हाँ भाई, ओकर मन के ब्लॉग देखथों, लेकिन अभी कंटिन्यू नहीं देखत हूँ। नहीं भाई, हाँ। आपके पास और लड़की है क्या? भाई, यहाँ शादी के प्रचार नहीं चलत है, तो आप मन मत बोलू, ठीक? समीर मेती, हेलो। मोनेटाइज में दिक्कत होती है ना ज़्यादा जीमेल में यूट्यूब चैनल खोलबे त। भाई, ज़्यादा अकन खोलहू तो दिक्कत होही, और जितना अपन यूट्यूब चैनल बनात हो उतना ही बस खोलना भाई। जैसे एक दो ठो यूट्यूब चैनल बनाना है तो दो या तीन ठो ही बस जीमेल रखो, पाँच छः ठो रखो तो दिक्कत होही। पुष्पेंद्र भाई, हेलो, जय श्री राम, जय भीम। दिनू, बहुत दिन बाद लाइव आया है। रोज लाइव आथों भाई, आप मन लाइव में नहीं आओ। बरजी पटेल, हेलो। टी पटेल। समीर, क्या हुआ? कुछ नहीं हुआ। राम नंदा, नंदना, का लिखे पता नहीं। आप मन ना अपन बहन ला सब कमेंट करू तो नेगेटिव कमेंट करना है तो लाइव से जा सकते हो, और थोड़ा बहुत ना अपन वाइफ के लिए ना जो मोला वर्ड बोलत ना बचा कर को अपन वाइफ ला बोले काम है, ठीक? लाइव से निकलो, आप मन के सब सुने बर नहीं आ रहा ना, है ना? राकेश भाई, आपकी शादी हो गई? दानिश साहू, दीदी, वो लोग तो आपकी कैसे कमेंट का जवाब नहीं दे। विनोद और सोनिया, पता नहीं ओमन मोर चैनल ला देखथे कि नहीं देखे, लेकिन डागेश प्रिया और एमजी विकास व्लॉग सीजी के, मतलब 1 लाख से ना ऊपर सब्सक्राइबर, ओमन मोर चैनल ला देखो भाई, कॉपीराइट दिक्कत अभी तब कॉपीराइट आथे तब दिक्कत लगथे भाई। फनी भाई राजू, दीदी जिसको जो बोलना है बोलने दे, बस आप आगे बढ़ते रहो। हाँ, आगे बढ़बो, लेकिन ना एकर मन के जो बोलथे ना, ओकर जवाब भी दे लगथे, तो मैं तो जवाब देथों। एकर मन के ये सब सुने बर नहीं आना, जो एकदम सुन के ही चुपचाप रहो। रानी सागर को भी जानते हो क्या दीदी? उसका भी व्लॉग देखा करो। ओ मन ला भी जानथों, रानी सागर से ना, मतलब ना, रानी बहन से बात होथे, लेकिन सागर भाई से बात नहीं हो सके, इम्पॉसिबल हो पाथे। मतलब ना, वो पता नहीं, बिजी रहथे अपन ड्यूटी के चक्कर में, तो ओकर से बात नहीं हो। रानी बहन से बस बात होथे। दीपा नागवंशी, क्या कर रहे हो? कुछ नहीं, सब बढ़िया। हाँ, सब बढ़िया। अपन कैसे हो? अनिल भाई, हमारे गांव में साहू लड़की बट बहुत है। चंद्र प्रकाश भाई, हाँ, शादी प्रचार नहीं चलत हे बोलत हो, तो आप मन ओला लड़की बता दो। कभी सामने आए तो झापड़ में देना, जो कुछ भी बोलते हैं उसको। ओ मन ह मोला पहचान जी, लेकिन मैं ओ मन ला कैसे पहचान सकूँ, बताओ? ये बात तो इम्पॉसिबल है ना। ओ मन मोला देखथे त पहचान जी, मैं तो नहीं देखे ओ मन ला, तो नहीं पहचान सकूँ। ब्रिज पटेल, कहाँ के हरस बहन, ते कौन से डिस्ट्रिक्ट? भाई, मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़ के हूँ। अनिल भाई, कैसे हो? बढ़िया हूँ। लव कौशिक, क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, बैठे हैं। मदन भाई, हेलो। दीपा, क्या सब्जी खाए हो? अंडा आलू बने हमारे यहाँ, अंडा। कौन कौन ला खाना है, आ जाओ। और लाइक सब्सक्राइब करो, डबल क्लिक करो तो लाइक हो जाए। खाना खा ली? खाना नहीं खान भाई। कौन सा देश हवस दीदी, बताओ। कौन से देश? वाह भाई, अपन कॉमेडी बहुत करत। अपन मोर चैनल सब्सक्राइब करो तब भी से ना। मैं सुपेला भिलाई के हरहूँ कहा भाई, त ते कैसे कमेंट करे रहे? राम नंदन भाई, कैसे कमेंट करे रहे? सुपेला के हरस तो ऐसे सब बोलबे। अपन माँ ला डार्लिंग बोलथस का, बता? और तब भी से लाइव से चल दे बोलो, तब भी से लाइव में से रुके हस। पार्सल कर देना। हाँ, वो योगेश भाई, हेलो। दिगेश निषाद, राम राम भाई। बिलासपुर, बिलासपुर से अभी फिर लाइव में रहिसे। अभी ना कंटिन्यू लाइव में तीन झन लाइव में देखत हे और मोर सब्सक्राइबर मन ना बिलासपुर के, लेकिन ओमन अभी लाइव में नहीं आए, ओमन भी आही। हेलो, आप कैसे हो जी? राधे राधे, राधे राधे। लक्ष्मण भाई, हमन ठीक हन, आप मन कैसे हो? गेम भाई, हेलो, गेम एक्सप्लेन। बहन, मैं भी दुर्ग में रहथों, आ जाहूँ ए जीजी एग खाए बर। हाव, दुर्ग कौन सी जगह के बताओ? दुर्ग में खाना वाना खाया घर पर दीदी। घर के खाना खाबो हो, लेकिन अभी खाए नहीं, टाइम नहीं होया। वहा दे मोर बर भेजा दे का, हाव भेजाबो। आप मन आहू त रांध के देबो। I am from Nepal. अच्छा, पवन कुमार, हेलो। रानी और सागर की शादी में आप गए थे क्या दीदी वहाँ पर? भाई, तब मैं यूट्यूब चैनल नहीं बनात रहूँ उतना, तो मोला नहीं पता रहिसे। अभी अभी ज़्यादा मतलब होइसे ना, तो अभी ना दीक्षा बहन से ना, दीक्षा फेकर सीजी व्लॉग जानत हो, दीक्षा सीजी के ऐसे कुछ है, नहीं पता ओकर चैनल, लेकिन दीक्षा सीजी व्लॉगर हरे वो हा। तो ना ओकर से बात होथे, ओकर से 5-6 महीना हो गए ओकर कंटिन्यू बात होथे। सेम मैं भी अंडा बना रहा था। अच्छा, गुड मॉर्निंग रितेश भाई, लाइक डन कहा था। और लड़की ढूंढ रहा है, इसलिए हमारे गांव में है करके। चंद्र प्रकाश भाई, वो लड़की ढूंढत हे तो आप मन, मैं बोलत हों यहाँ शादी के प्रचार मत करो कि, तो आप मन तो और बतात हो तो कैसे नहीं बोलूँ आप मन ला। यहाँ लाइव में शादी वाले बात करनी है भाई। मोला पूछत हे कि तोर शादी हो गए करके, तो मैं ओकर मन के जवाब नहीं देत हूँ, इग्नोर कर देत हूँ। देख के लगना चाहिए कि मोर शादी होए कि नहीं होए, देख के पता चलथे भाई कौन से एंगल से। गला म कुछ पहने नहीं हो ना, माथा में नहीं लगा, तब भी शादी हो गई बोलथे। रितेश भाई, जय श्री राम। राम राम रितेश भाई, आप आ गए हो। मुक्ता नगर में रहूँ। नहीं पता भाई ब्रिज पटेल। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। अभी ड्यूटी में हो क्या रितेश भाई? हाँ। रवि देवांगन, हेलो भाई। दीदी तोर इंस्टा आईडी ला फॉलो करे हँव। देखो जरा महू। राजू भाई, आप मन फॉलो करे हो तो आप मन ला फॉलो बैक। बहुत झन बोलथे फॉलो बैक करबे करके, तो इम्पॉसिबल है सब कोई ला फॉलो बैक कर पाना, तो सॉरी बट फॉलो नहीं कर सकूँ। जय देव भाई, हेलो। आप लोग कहाँ से लेते हो कलर? कश्यप भाई, शिवरीनारायण के, पता नहीं वहाँ से कहाँ से लेत होही शॉप में, कोई वहीं के शॉप होही। रामेश्वर, हेलो भाई, राम राम। सही बोलत हस तेहा, हाँ। कौन क्लास में पढ़े तेहा? मोर पढ़ाई कंप्लीट हो गए भाई। लक्ष्मण यादव, मोना कौन सा भाषा में लिखो, मोला समझ नहीं आते। जयदेव भाई है क्या? कौन भाई हरे? कौन भाई हरे पता नहीं। कौन ला पूछा तो नाम बताओ। राजू, ले ना दीदी, कर देबे फॉलो। फॉलो नहीं कर सकों भाई, इम्पॉसिबल है, समझो बात ना। भालो अच्छी बात। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, इतना झन देखत हो लेकिन सब्सक्राइब नहीं करत। मैं समझ गई ना, ते सिंगल हस अभी। यहाँ कॉमेडी चलत हे का भाई? अब मतलब पता है कि मोर शादी होने वाला है, तब भी से कैसे कैसे सवाल पूछत, पता नहीं। जय देव, सब ठीक? हाँ, सब ठीक। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। आपके गांव में लड़की पूछ रहा था, इसलिए मैं बोला दीदी। कोई मैं लाइव में बैठे रहता हूँ ना, कोई मोला पूछथे ना शादी होगे का करके, या तो आप मन के तो अपनी सात लड़की, साहू लड़की, यादव लड़की होही तब बताओ करके, तो मोर बहन डायरेक्ट बोलथे यहाँ शादी के प्रचार नहीं चलत हे भाई, ऐसा करके वैसे कमेंट करथे, मतलब डायरेक्ट मुंह में बोलथे। और मोर मम्मी भी बोलथे यहाँ लाइव आए ना तो अपन यूट्यूब चैनल के लिए आए तो ये सब काम मत करे सके। तो ये सब इम्पॉसिबल है कि हर कोई फॉलो बैक कर पाना। और का बोलथे ना, कोई शादी बर लड़की खोजही ना तो उमन ला भी मैं बता नहीं सकूँ, यहू इम्पॉसिबल है। चाहे मोर ले भी पूछथे ना कि तोर बर सगा भेजबा करके, तो वहू इम्पॉसिबल है, मैं ओकरो मन के बात नहीं सुनूँ ना। तो ऐसे मत बोलो कि हमरे बात ला बस ये कहथे, मोर बर भी बोलथे ना तो ओकर मन के बात ला भी जवाब देथों कि मोर माँ बाप हे खोजही ऐसे कर। दुर्ग में कहाँ रहथस बहन ते? दुर्ग में मैं नहीं रहा, भिलाई में रहथों, भिलाई दुर्ग जिला पड़थे। टिकेश्वर निषाद, जय श्री कृष्णा भाई। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। फन्नी भाई टाइम आउट कर दे भाई रितेश, फन्नी भाई ला टाइम आउट कर दे। रितेश चंद्र प्रकाश, आप मन ला करना है टाइम आउट कर दे फन्नी भाई के। दीदी, इंस्टा से ज़्यादा यूट्यूब में रिस्पॉन्स मिलता है ना दीदी? भाई, कोई भी रहा, जेमे ते कंटिन्यू मेहनत करबे ना, वही में रिस्पॉन्स मिलही। और ये बात नहीं है कि इंस्टा में नहीं मिले करके, लेकिन इंस्टा ना मैं ज़्यादा यूज नहीं करूँ ना, ओकर सेती मोर इंस्टा में फॉलोअर्स नहीं है। और मैं इंस्टा कहीं भागे नहीं जाते, लेकिन यूट्यूब ऐसे ना वॉच टाइम मोनेटाइज के चक्कर में यूट्यूब ला मैं ज़्यादा टाइम दूँ। मोनेटाइज करना ना बहुत दिक्कत लगिस ना, ओकर वजह से मैं यूट्यूब ला ज़्यादा टाइम दूँ। अब यूट्यूब चैनल मोनेटाइज हो गए, अब इंस्टा टाइम दूँ। ऐसे मतलब ना सब काम एक साथ नहीं हो सके, दोनों देखना तो एक एक करके ही देखता हूँ, ऐसे वाले रहते हैं। और इंस्टा बहुत कम यूज करता हूँ मैं। और तू, हाय भाई, लाइक करो, लाइक सब्सक्राइब, जितना नया आ तो देखत हो आप मन। सही बात है दीदी, हाँ। बिना मतलब के भाई काबर बोल। आप मन के नाम बता दो, नाम बोलूँ, लेकिन मोला गलत कमेंट मत करो, फिर भाई मैं नहीं बोलूँ, ठीक? कैसे हो सुनोनी? मैं बढ़िया हूँ, आप मन कैसे हो भाई, बताओ? मैं तो बढ़िया हूँ। मौसम खराब होत हे तो लगत, पता है। कहाँ के हस? मैं भिलाई के हरूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो? रिंकू शर्मा, दीदी काली मैं आप मन ला कांकेर बस में देखे हूँ। मैं कांकेर कभू गे नहीं हूँ और पता नहीं बहुत दूर है, किस्मत नहीं वहाँ जाए के, तो सॉरी कोई और ला देखो। रितेश भाई कोन ला हाइड कर दे पता नहीं, गलत कमेंट मत कर। हाँ कोई नहीं। अतना ही गलत कमेंट के डर हे ता नहीं चलाना है बहन यूट्यूब। यूट्यूब तो मैं चलाहूँ, ये मोर काम है और मोर फैमिली वाला मन अलाउड करे, लेकिन इतना गलत कमेंट सुने बर अलाउड नहीं करे हे। तो जवाब दे लायक बने हो तब मोला यूट्यूब चैनल में लाए गे हे, वरना ना मोर फैमिली वाले मन अलाउड नहीं करते। आज मेकअप थोड़ा कम पड़ गया। मैं मेकअप कब लगा के आती हूँ भाई, ये पहले बताओ, कब मैं मेकअप लगाऊँ, कब मैं चोटी करके आऊँ? जब भी आती हूँ ना, ऐसे ही आती हूँ लाइव में, जैसे बैठे रहती हूँ ना, घर में रहती हूँ ना, वैसे ही लाइव आती हूँ। और कहीं गए हो ना, और वहाँ से आके मैं डायरेक्ट लाइव नहीं आऊँ। तो आहू से चखनी। कौन सी क्लास में हस नोनी? मोर पढ़ाई कंप्लीट हो गए भाई। आप मन कौन गाँव के, बताओ। राइट, कौन से एंगल से पता नहीं, मतलब का लगथे कि रोज मेकअप करके आती हूँ ना, तो इसमें नहीं दिखत हे। केम छो, मजा में छो? हाव धर्मेंद्र भाई, बढ़िया है ना मन। बाकी जा लाइक से सब्सक्राइब करो। कौन है रे? दीपक भाई। अरे यार, काकर कॉल आथे पता नहीं, साइलेंट में है। यूपी से धर्मेंद्र पटेल। अच्छा, हेलो, मम्मा का मोबाइल ला और दीपक का कॉल आ रहा है। तो देवर। नयन नेताम, हेलो भाई। जनता तरीके से, हेलो भाई, अनमोल भाई, बाय। दूसरे लाइव में जाता हूँ, बाय बाय बाय। क्या कर रहे हो जी? कुछ नहीं भाई, बैठे हैं। बहुत टाइम हो गया, 1 घंटा होने वाला, लाइव ऑफ करूँ। और बाकी जन लाइक सब्सक्राइब करो। नयन नेताम, कहाँ से दी? भाई मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। अपन कहाँ से हो? कुत्ता टूरा लोग कहाँ से आते हो रे? वाह रितेश भाई, अपन के कमेंट ला पिन कर देथों, ताकि कोई भी आही ना तो पढ़ही, और ना जे नहीं पढ़े रही ना, ओमन तो पता नहीं का घन चक्कर रही। अश्वनी निषाद, कौन गांव के नोनी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। आप मन कौन गांव के, बताओ। चंद्र प्रकाश, बाय बाय दीदी, मम्मी भी बुला रहा है मुझे, शाम को मिलते हैं। ठीक है भाई, शाम को 7 बजे के बाद लाइव में। राजू दिवाकर, हेलो भाई। धमतरी कुकरेल से सिस्टर, धमतरी, अच्छा हाँ, कुकरेल सुने हूँ। बबली दीदी, हमको भी सपोर्ट करो, ठीक है? आप मन के चैनल ला देखना है। कहाँ जा रहे हो भैया? पता नहीं कहाँ जाते हैं। बबली, आप मन के चैनल ला देखथन, ठीक। अश्विनी निषाद बलौदा बाजार से, अच्छा, रायपुर बलौदा बाजार वाले। राजू दिवाकर, आप कैसे हो बहन? मैं ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो बताओ? ठीक है दीदी, शाम को मिलते हैं दीदी। शाम को 7 बजे के बाद लाइव आथों ना, तो आप मन जरूर। नैन नेताम, बाय सिस्टर, बाय भाई, सब जात हो लाइव से। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। बबली, अपन के चैनल कहाँ आगे से नेम? बबली अपन कमेंट ला डिलीट कर दी, तो सॉरी, अब अपन के चैनल ला मैं नहीं देख सकों। कमेंट रहती तो दिखते, ऐसे कमेंट करी तो आप मन के चैनल ला देख पाते हो, लेकिन इम्पॉसिबल है। और अभी कमेंट करो, फिर आप मन के चैनल ला देखो। प्रमोद भाई हेलो, मैं भी ठीक हूँ बहन, फुल्ली सपोर्ट करना। हाँ ठीक। दीपक यादव, जय श्री राम भाई। मुझे कॉल आया था लाडो से बात करने के लिए, होगा शायद। मैं का करे पता है, पूरा चिमटा गिरा है। प्रमोद कहाँ से? भिलाई से हूँ। जय श्री राम। क्या हुआ, देख रही है? बंद करना है उसको, दे के आ मोबाइल को, बैक कर और बंद करके दे के आ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आपके चैनल को don't commentative this channel डाला था, पता नहीं कहाँ से जो गेस्ट आया और मैं बात करती हूँ, लेकिन अर्तुर भाई, आप मतलब भाई सुन सकते हो तो लाइव में रहो, वरना कोई बात नहीं, ठीक। मोर मुँह से तो यही निकली भाई, और आप मन पता नहीं, और हर बार ही भाई निकलथे मोर मुँह से। लोकनाथ, नया रील कब आथे? पता नहीं भाई, कब आही, टाइम है। त्रिलोक गोस्वामी, ब्लॉग से क्या फ़ायदा होता है बहन, बताओ तो मैं भी बनाऊँगा। अच्छा ठीक है, अपन चैनल लिखें। भाई, अपन कौन गांव से त्रिलोक, बताओ। राजू दिवाकर, आप कहाँ से हो बहन? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। यहाँ तो इधर से नहीं आता, लेकिन आवाज़ ही कॉपीराइट रही। त्रिलोक भाई, कहाँ से हो आप मन? इतनी बेमेतरा से। हेलो। सतीश ठाकुर। अशोक गुप्ता, कहाँ से हस नोनी? लिखत लिखत मोनी लिख देव भाई अपन। मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। और नवा हो तो सब्सक्राइब करो भाई। कौन गांव के हो बताओ। नंदराम ध्रुव, हेलो भाई, हेलो। अब से कोई बकर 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 कर। ठीक है भाई, जो भी गलत कमेंट करही ना रितेश भाई, आप मन ब्लॉक कर दो। कोई, मैं भी कुछ नहीं बोलूँ, ठीक? बकर बकर मतलब समझ लो। पूछत हव तेला बता ना मतारी भाई। चैनल ब्लॉग कैसे बनाऊँ? ब्लॉग अपन जो डेली रूटीन में जहाँ जात हो, जो भी काम करत हो, ओला बनाओ और अच्छा से बनाओ। मतलब बोलना अच्छा आना चाहिए, ऐसे रहते तो अच्छे से बनाओ। फिर अपने आप कंटिन्यू रहो, रोज ब्लॉग डालो, रोज शॉर्ट वीडियो, तो 3 महीना में आप मन ला ना अच्छा खासा सब्सक्राइबर मिल जाही। हीरा राम कश्यप, चंद्र प्रकाश भाई, आप मन के सगा कश्यप, जो पता नहीं। I love you दीदी, मैं सारंगढ़ के हरव। अच्छा कैलाश भाई। राजू, कैसे दीदी? बढ़िया, बता कहाँ चल दे रहे हो? राज यादव, हेलो भाई, स्वागत है आप मन के। नया हो, सब्सक्राइब करो। सारंगढ़, सारंगढ़ कौन सा? बिलाईगढ़ वाले पार्ट ना, ओढ़ान। राम लखन केवट, कितना पढ़ाई पढ़ती हो? इतना पढ़ तो मैं पढ़ डरे हूँ भाई, पढ़ाई होगी, 12वीं पढ़े हूँ, नर्सिंग के एग्जाम दिला, ओकर बाद डीसीए करे हूँ, ओकर बाद अब इस साल, एक साल गैप हो गई, तो अब फिर कंटिन्यू करूँ इस साल से। लाइव को लाइक करो गाइस। MC style, hello भाई, जय सतनाम। KD Tandon, लाइक सब्सक्राइब करो, बाकी झन संगवारी हो अपन। लाइक सब्सक्राइब करो। कृष्णा, ओप्पो। मुस्कान जी, कैसे हो? मैं बढ़िया हूँ भाई, अपन कैसे हो बताओ? नया हो अपन भी, लाइक सब्सक्राइब करो भाई। कृष्णा गोपाल सिंह, हेलो भाई। राज यादव, कहाँ से हस? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से भाई। अजीत, सेवा जोहार भाई। टिंकू की मासी, तुम दिन भर लाइव नहीं क्या? अपन के कमेंट नहीं पढ़ो भाई, सॉरी। चिंकू, शिया निषाद, हेलो। NK Nishad, hello. Krishna, मैं डोंगरगढ़ से हूँ। कहाँ से? डोंगरगढ़। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। तोर पढ़ाई कहाँ तक के होए हे? और भी मोर पढ़ाई कंप्लीट हो गई है। मैं 12वीं पढ़े हूँ, फिर नर्सिंग के एग्जाम दिला, फिर डीसीए करे हूँ, एक साल गैप हो गया, सब फिर कंप्लीट करूँ, मतलब अब कंटिन्यू करूँ। सही पहचाने। हाँ। तो हॉस्पिटल में काम नहीं करते? नहीं मिलत भाई, यहाँ इम्पॉसिबल है। मैं दुर्ग में पता करे हूँ। राजू भाई, मोर कमेंट ला नहीं देखा दीदी। पढ़ा तो भाई सबके कमेंट ला। साधना कुमारी, घनश्याम आदित्य, भारत, अच्छा। रामचरण, राधे राधे भाई। सबके कमेंट ला पढ़त। बताओ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गया, शाम को लाइव आऊँ 7 बजे के बाद। Welcome डोंगर माँ बमलेश्वरी। आओ, आबो भाई। अभी तो बहुत टाइम हो गए गए नहीं हन, तो मौका तो नहीं मिला तब। और नवरात्रि में तो इम्पॉसिबल रहथे भाई जा पाना। तो देखो, बाकी सब लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। और शेयर घलो करो। नवरात्रि में बहुत भीड़ है, नवरात्रि में बहुत भीड़ रहथे और नवरात्रि में जाए के मौका नहीं मिले। दीदी मोर यूट्यूब चैनल ला देख लेबे दीदी। राजू भाई, आप मन के चैनल ला देखथन, यही नाम से ना राजू भाई। आप मन के तो एक भी सब्सक्राइबर नहीं भाई, 3 महीना पहले शायद बनाए हो चैनल ला। उमेश कुमार निषाद, जय श्री राम। आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से भाई, मिस्टर एंड मिसेस? भिलाई से हूँ, भिलाई। कौन गांव के हो आप मन? राजू ऑफिशियल, कुमरा 750। देखथन का है। नहीं आथे भाई आप मन के चैनल, यूट्यूब चैनल ऑफिशियल कुमरा 750 है, सर्च करथन। भाई 22 ठो वीडियो डाले हो आप मन, यही चैनल है ना? देख के बताओ अपन चैनल यही वाले हरे ना? मैं रायपुर से हूँ। अच्छा, मैं भिलाई से हूँ। ये चैनल 22 ठो वीडियो डाले हो और कितना, 12 जन सब्सक्राइबर आप मन। बाकी जन कमेंट करो। भिलाई में कहाँ पे? भिलाई में लाइव है, अब मैं बता नहीं सकूँ, व्लॉग में भी अभी बताया नहीं हूँ, तो देखूँ कभी बताऊँ। इस चैनल में मेहनत करूँगी। भाई, अपन के चैनल ला कितना महीना हो गया, कितना साल हो गया, बताओ राजू भाई, फिर मैं बता। और वैसे तो अपन के ज़्यादा सब्सक्राइबर नहीं है भाई, अपन न्यू चैनल खोल के ना वो चैनल में मेहनत करो, वही ठीक रही। और वो में जल्दी, नया चैनल ही ना और ज़्यादा मेहनत करो ना तो जल्दी ग्रो होई। और पुराना चैनल है जो व्यू नहीं जात, कुछ भी नहीं, और वो चैनल में अपन मेहनत करो कहूँ ना तो इम्पॉसिबल है। 2 मंथ हुआ होगा शायद आज। तो देख लो भाई, अगर अपन यही चैनल ला चलाना चाहत हो तो, लेकिन ना नया चैनल खोलो और वो चैनल में ज़्यादा मेहनत करो ना तो जल्दी आगे बढ़े। और मोर खुद चैनल ना 1.5 साल हो गए, 1-1.5 साल से ज़्यादा हो गए मोर चैनल है, यही वाले चैनल है, लेकिन मैं हाँ अभी 7 महीना से यूट्यूब में वीडियो डालत हूँ, 1 साल से ज़्यादा ही हो गई है। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो और मैं लाइव ऑफ करत हूँ, शाम को लाइव हूँ 7 बजे के बाद। पिन में डाले है कमेंट ला, फिर भी कुत्ता मन ला समझ में नहीं आत हे। पता नहीं पिन में है मैसेज है कि ऐसे ऐसे कमेंट करे थे लड़का मन, तब भी से ना मूर्ख मन कमेंट करे ला जाथे, अनपढ़ जैसे। उमेश कुमार, यहाँ शादी के प्रचार नहीं चलत हे भाई। ओके बहन, आपका चैनल मोनेटाइज हो गया? हाँ, मोर चैनल 1000 रहिस ना, 1000, तभी मोनेटाइज हो गई रहिस। 1000 या 1500 सब्सक्राइबर रहिस ता। एक महीना हो गया मोर चैनल मोनेटाइज हुए, अभी 2-3 दिन में एक महीना हो जाही मोर चैनल मोनेटाइज हुए। आप मन के चैनल मोनेटाइज हुए कि नहीं हुए बहनी, बताओ। Mister and Mrs, Mrs and Mister। Radhe Radhe, जय सीताराम। 90 दिन में 500 सब्सक्राइबर करना होता है दीदी, बट 90 दिन में 500 सब्सक्राइबर पूरा नहीं होगा तो क्या करें आगे काम में? भाई, ये कोई रूल नहीं है 90 दिन में, ये बोले वाले बस बात है भाई। बोलते ना, एक साल में अगर चैनल मोनेटाइज नहीं हुई, दिक्कत हुई, ऐसे हुई और चैनल डिलीट हो जाए, ऐसे कुछ बात नहीं रहा है। अपन कंटिन्यू मेहनत करत रहू ना, साल 2 साल में भी कई झन के ना मेहनत ना दिख जाथे, मोनेटाइज हो जाथे। 2 साल 3 साल लगथे कई झन के चैनल ला, तो आप मन मेहनत करत रहो, हो जी भाई। रुकू बस, मत नहीं करो, ऐसे वाले सिस्टम मत करो, मेहनत करत रहू। हे भगवान, आप मन के चैनल मोनेटाइज नहीं हुई, कितना सब्सक्राइबर है? 4400 सब्सक्राइबर, 4460 ऐसे कुछ नहीं। और 1000 से ऊपर वीडियो डाल डारे हो, मोनेटाइज नहीं हुई थी। भगवान, कैसे मोनेटाइज नहीं हुई? राज यादव, हमन सक्ती जिला के। हाँ, रितेश भाई, आप मन के सगा राज यादव, रितेश यादव। लेकिन ते भी बूढ़ा जालिया हरस, महू हरों बूढ़ा जालिया हरों, लेकिन हमर गांव लड़का। भाई उमेश भाई, यहाँ शादी के प्रचार नहीं चलत हे भाई, तो ऐसे कमेंट मत करो, ठीक? मैं बहुत बार बोले हूँ और आप मन तो मोर सब्सक्राइबर हो, तो कैसे, पता नहीं आप मन कैसे बोलत हो। ले वो बहन, ऑफ कर लियो। हाँ, लाइव ला ऑफ करने दे। दीपक कुमार, हेलो भाई। Google, YouTube. Thank you दीदी, इतना मोटिवेट करने के लिए। और मोला खुद नहीं पता रहिस भाई, जब मैं यूट्यूब चलाए हूँ ना, तब पता चलिस बहुत मेहनत लगथे। और मोला लगे ना कि बोलथे ना, इतना टाइम में मोनेटाइज होथे, इतना दिन में, बहुत दिन लग जाथे ऐसे करके। लेकिन जब मैं देखे हूँ ना, मोला लगत रहिस, मतलब ना, मैं तो 2 महीना मोनेटाइज हो जी, मोर तो ऐसे लगत रहिस ना, जब मेहनत करे हूँ ना, तब पता चलिस। हालत खराब हो गई, पता है, नहीं करो ऐसे जी लगत रहिस, पता है। लेकिन ना, इतना जब बढ़ गई हूँ आगे, और मोर ना सब्सक्राइबर मन रहिस हे भाई, ऐसे नहीं, उस टाइम में लाइव नहीं आत रहूँ ना, और सब्सक्राइबर मन मोर कमेंट करे, लाइव वीडियो, मतलब ना, वीडियो नहीं डालत हस, व्लॉग नहीं आया है, ऐसा करके ना, तब मैं जाके ना, मोर सब इंतजार करथे, तब मैं काबर पीछू हटूँ, ऐसे करके ना, लाइव, मतलब, वीडियो डाले हूँ, और ना, 50 से 150 हो रहिस, 150-200 सब्सक्राइबर हो रहिस ना, तब मैं लाइव वीडियो चालू करे हूँ। कौन गांव के हो दीदी? राजेंद्र, मैं भिलाई के हूँ भाई, दुर्ग जिला के। आर विजय कुमार। लाइक करने पर भाई, विजय भाई, अपन लाइव से चले जाओ, लाइक भी मत करो, सब्सक्राइब भी मत करो, कोई भी सामने सेम, कोई भी सिम, कोई भी वो सिम विम कुछ हो, मोर पता नहीं भाई, लेकिन मोर जियो के सिम है और मोबाइल भी उतना भी का वो नहीं रहा है। मोर पुराना मोबाइल रहिस, पता है, जेम 32 जीबी ना स्टोरेज रहिस, और वो वाले मोबाइल में ना यूट्यूब चैनल बना सकत रहूँ, लेकिन ना बहुत ज़्यादा ना स्टोरेज फुल रहिस, ओकर वजह से ना मैं हा ओमे चालू नहीं करे हूँ यूट्यूब चैनल ला। बनाए रहे हूँ, लेकिन ओमे वीडियो नहीं डालत हूँ। जब नया मोबाइल खरीदे हूँ ना, तब मैं फिर वीडियो डाले चालू करे हूँ। 50 झन होथे, हाँ, 50 झन। और मोला पता नहीं से कि 50 झन सब्सक्राइबर होथे, तब लाइव आए का ऑप्शन ऑन हो जाथे। मोला ना 200-250 होइस ना, तब मैं काकरो से बात करूँ ना, तो मोला बताइस एक झन दीदी हा, धमतरी में रहथे, तो बोलिस हे लाइव आ सकथे ऐसा करके, और लाइव आए बर भी बताइस हे वो हा, तो फिर तब से लाइव आत हूँ। नीलेश, हेलो भाई, कितना का है मोबाइल आपका? भाई, उस टाइम नया निकले रहिस हे, जस्ट 1 या 2 दिन होए रहिस लॉन्च होए, तो ना महंगा पड़ गिस हे मोला, और ना किस्त में ले हूँ तो महंगा लगिस हे। और बहुत जरूरी रहिस मोर लिए, तो ओकर लिए ना मैं कोई भी, अब मैं रुकों नहीं, मोर लेना चाहिए ऐसे करके ले हूँ। तो 2-3 हजार ना एक्स्ट्रा लग गइस, 14,000। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, सीजी पूनम ब्लॉग्स। अपन कहाँ से भाई? भाई बहनी पता नहीं। ग्रेजुएशन हो गया आपका भाई? मैं 12वीं पढ़े हूँ, नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, डीसीए करे हूँ, ओकर बाद एक साल गैप हो गइस, ओकर बाद अब कंटिन्यू करूँ। अभी मोर पढ़ाई पूरा कंप्लीट नहीं हुए। बच्चे राजिम से, कहाँ से? राजिम से, अच्छा। राजिम में कौन पारा के भाई, बताओ। राजिम ला मैं आधा जानता हूँ। दीदी, यूट्यूब चैनल बनाने हमें भी सिखाओ। भाई, आज मैं शाम को ना लाइव आहूँ ना 7 बजे के बाद, तब ना अपन मतलब ना दूसरा वाले चैनल के नाम बताहूँ, ओमे ना मैं ब्लॉग वीडियो डालहूँ, मतलब यूट्यूब चैनल कैसे बनाते हैं और बहुत सारा, तो ओमे अपन ना देख के यूट्यूब चैनल बनाहू और ब्लॉगिंग कैसे करते सब ला बताहूँ। रियलमी का कौन सा मोबाइल है, एला नहीं बता सकूँ। एमपी बालाघाट से हूँ, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। मैडम चौक, नवापारा जानथो भाई, और राजिम के बहुत सारा गोवर्धन पारा, गौरी चौक, ऐसे कुछ कुछ है, वो सब जानथो। लोकेश कनवर, हेलो भाई, लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गया, तब आप मना लाइक करो जल्दी जल्दी, लाइक सब्सक्राइब। मैं शाम को ना लाइव आहूँ ना 7 बजे के बाद, तब आप मन लाइव में आहू। और अभी तो मैं लाइव ऑफ करता हूँ, नीचे मोर जाना है रूम में और खाना खाऊँ, तब फिर ऊपर में आहूँ सोए बर। और बहुत टाइम हो गया ना जमीन में बैठे हो ना, तो खाना हो गया, खाना नहीं हो, खाना खाए बर नीचे जाऊँ कहा था। मजा आ गया आपका लाइव देख के। हाव भाई, और बहुत सारा जानकारी दूँ आप मन ला यूट्यूब में ही, मतलब, तो लेकिन ना आप मन ला ना मैं आज ना अपन दूसरा यूट्यूब चैनल के नाम ला बताहूँ, तो आप मन जाके देखो। रुकना दीदी, शाम को आहूँ भाई, शाम को 7 बजे के बाद लाइव। राजिम में भी घर है, राजिम में हाँ, कौन सा भी जगह गांव के नाम ला जानथो भाई, राजिम से कुछ गरियाबंद रोड में है, तो का बोलथे पता नहीं, वो गांव के नाम ला नहीं जानो भाई। राजिम जो है ना, मेन राजिम वहाँ से 3 किलोमीटर अंदर पड़थे, मतलब मोर चाचा के गांव हरे। और मोर चाचा ना राजिम में रहत रहिस हे गोवर्धन पारा में पहले, लेकिन अब वो नया घर बनाइस ना, तो वहाँ चल दे हे। चलो, जितना जन के कमेंट आए तो उतना पढ़ूँ, फिर लाइव ऑफ करूँ। के बजे से लेकर के बजे तक बंद करबे दीदी लाइव? तो 1 घंटा हो गई, 17 मिनट। अब लाइव ऑफ का एक टाइम हो गई, 12:30 होने वाला है। खेलू भाई, हेलो। बहुत अभी गर्मी में घूम घूम के ना हालत देखा तो पूरा फेस रिएक्शन चेंज हो गया। गोवर्धन पारा सुने हो? गोवर्धन पारा। गुड आफ्टरनून। हाँ दीदी, आपका नाम का है? मुस्कान ईशा। और ना आज मैं शाम को अपन यूट्यूब चैनल के नाम ला बताहूँ, ठीक, दूसरा वाले यूट्यूब चैनल, जेमे ना सिर्फ यूट्यूब के बारे में बताहूँ। मतलब मैं अपन मैं का का करे हूँ यूट्यूब चैनल बनाए बर, हर चीज़ ला मैं बताहूँ, और यूट्यूब चालू कैसे करे हूँ, तो वो सब ला मैं बताहूँ। त आप मन शाम को आहू 7:30 बजे, 7 बजे के बाद, 7:30 को लाइव आऊँगा ना दीदी, ठीक। मैं तो 7 बजे के बाद ही लाइव आता हूँ, और अभी के लिए मैं बाय बाय बोलत हूँ। मैं खाना खाऊँ, मोला भूख लगत हे, ठीक। बाय बाय, राधे राधे, जय जोहार।